जगद्गुरु सेवालाल की जय। ओम नमो सेवा भाया तारे। नमो सेवा। ए ब्रह्म विष्णु महेश तीन। वो करतारो निज ध्यान तारे। नमो सेवा। देता भाया कृपा करन। बोल, बोल। गुण दे नाको ब्रह्म ज्ञान। नमो सेवा। सुका भाया दिनो उपदेश। मिटा नाको रे आशा। नमो सेवा। नदुरा तळान दिनो मंतर। भरोसा कर। नमो सेवा। ए आकार उकार मकार। असे वेगे तीन अवतार। नमो सेवा। बालक विष्णु करुणा कर। तारी कृपा रे। ओम नमो सेवा। नामदेव पुत्र वे। नाम, नाम नारायण। नामदेवा पुत्र झाला, विठू बारशासी आला, साडी चोळी राजाईला, आंगड टोपडया बाळाला, हळदी कुंकुवाचे वाण, आली रुक्मिणा घेऊन. जणे म्हणे नामदेवा, जणे म्हणे नामदेवा, नाम नारायण ठेवा. प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडो हो अभंग संत सम्राट जगत वंदनीय आणि भगवान परमात्मान पाषाणे माईती निवद करावाळो आणि थांब, थांब, थांब. हा, बापूना ही देणगी बत्ताबाई बळीराम पवार येनुन सामुती 21 रुपया, इंदुबाई बळीराम पवार ये बाई सामू सुद्धा 21 रुपया, मीराबाई गणेश पवार छोरीर नानी येनुर सामुती 51 रुपया, संगीताबाई सोनू पवार येनुर सामुती 51 रुपया, छोरीर फुफी, सुंदराबाई सोपान राठोड छोरीर दादी 101 रुपया देणगी अजून सामुती धन्यवाद। चालू विषय सुरुवात। सेवालाल महाराज की जय। तो सज्जनो, आपणे श्याम सोपानजीरो चिरंजीव आणि आज म्हणून कदरन, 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 अपेक्षा कर करन, आशा कर करन, आबेसी एक छोरी नामी, एक छोरी रुपेर माई, उनूर आशा पूर्ण वेगी करताणी सारी भाव भावकी, गणगोत, इष्टमित्र, जागे जागेती जो संतोष महाराज श्री महाराज तो केतो आयेनी, वन पुन्हा महाराज केर म्हणजे लाज काज केणू लागस। हा, हा। आणि साटा बरी तोड, महाराज काई साटा तोडीनी आणि तोडीच। आणि काई कधी काई आधार न रे तो महाराज साटा कोण तोडून काई करिये। पत्ते। हाँ, तो हमारे नामदेव महाराज जी, हमारे हरिभक्त परायण गोपीचंद महाराज आणि जे जे आता महाराज आतानी जो उपदेश मार्गदर्शन हमारे सबू महाराज वगैरे से दिने आणि छोरी बदल उनून आनंद हेगो, पण आपणेन बी आनंद वेयचा आहे। आपण पिसा पुरताच आनंद सापडो। कुण कतरा दिये, कुण कतरा दिये, हानू तो याडी धणारेच आपण महाराज लोक। आनंद वेगो केन, छोरी याडी बापेन, दादी दादान आणि हमारे मोठो मोठो बापू जेन, हा, थांब। जो आणि श्रीमंत गडगंज अशा प्रकारे ती रेन ए ठिकाणी छोरी ही जेर बदल वो आता आगमन हेगोच वनरो बी आणि सारी कुण रोरोच माई छोरी, छोरी काही करून रोरीच काही। मुते बाई थांब, तम दी घर दिवो लगा लगा, म्हणजे 1000 घर पाहणा गोड। दिवो तो घणो घर घाल रो। हाय दिवाळी दिवो 12 महिना, 12 महिना छोरी मेरा मांगे रोणा दिवो मांग। याडी बापेर घरे दिवो लगाई कच। मालकेर घर जातानी ओडी सासरवाडी में दिवो लगाई। अन काई काई जो खेते माईती कत धाजगी जर पतो छे। दिवो लगाई। जे छोरी जे जन्मे नाही, मीराबाई श्री, सामकी माता श्री, पुतळा याडी श्री, धर्मणी माता श्री, सतीवती माता श्री, देवकी माता श्री, असे जे काही जन्मे नाही वो कन्या, उनोर नाम अमर वेगी, अमर वेगो उनोर नाम, आणि वो बांधे पुडी केम कोनी बाळे वन। कत बाळे, जत मंदिर, मंदिर जाग आणि स्थायिक जागा, उत समाधी वेगी उनुरी। आणि नामदेवा पुत्र झाला, विठू बारशाशी आला। स्वतः ब्रह्मांडेरो नायक सूत्रधारी परमात्मा ऊ आयो बाळक, ऊ नामदेवेन बालक हे, पुत्र हेगो जन। ऊ परमात्मा आयो, पण एकलो कोनी आयो, दोयेन आयो। दोयेन कुण? जसो छोरी नानी नाना दोयेन आता होगे। जो भगवान परमात्मा आणि रुक्मिणा माता हे दोय आवगे. आणि हनु कोनी आय पण वो गो आय कू. राजाईन साडी चोळी लाय आणि बारक्या बाळेन काय लाय? जगला टोपी. आणि जनाबाई काय कथ, नामा येर नाम के लागो नारायण नाम पाडो. वो छोरार नाम काय पाडे? नारायण. पण आपण छोरी नाम पाडाचा ढेर. पण छोरी याडी बाप, आपण याडी बाप जो वळण लगाय, छोरीन वळण कुण लगावच? याडी. छोरान कुण वळण लगावच? बाप. पण छोरीन वळण जो लगाय, अब एके छोरीन असो शिका मेले, ग्रॅज्युएट हेगी छोरी. शिकाना केवण ढेर. ग्रॅज्युएट हेगी. आणि ग्रॅज्युएट हेगी, English to English बोलेन, येन सारी वातेम परिपूर्ण छोरी. पण छोरीन स्वयंपाक करे कळीनी. हा, शेगडी कु लगारो, काय काय करो शे, पण बटन दाबार कुण कळो. छोरी जको भाजी वगैरे से हाय करना की भगुनी म तेल छोड दिनी, लसण छोड दिनी, कांदा छोड दिनी, सारी छोड दिनी, पण बटन कत दाबी? भाजी हानू हानू करू लागत, हानू कासे जन तेल नाकू लागत, जन हानू फेरणू लागत, जन जको फोडणी देन जको बाई पाणी नाकू लागत. हाय कत शिकाय छोरीन, कोण शिकाय? माहिती छेनी. पण छोरी कतरार बेटी बेटीन वतार नाकी भाजी मेल दिनी. आय लोक खायन. तो केला, हानू काय कर? मन हानू कत केला, केला, शे शिकाय, मारी याडी केला, भाजी करे शिकाय, फोडणी दे, शे लसण कांदा छोडे शिकाय, पण बटन दाबेर कोण शिकाय केला म्हणून. वसो मनक्यान सारी शिकावं लागत. अब एक एक बाई नवस करत तळजापुरे देवीन. अंबाबाई, छोरा काळो, कंदरो, कशी काणी हो, शेमडाळो, लंगडो, आंधळो, कशी काणी हो, पण तारे कन म नाक घडती आयु, हानू कसं. आणि आल्ला दी एसटी बेसन जायचो तर नाकेन धक्को लागे देवी. बोले रो आवीसे मत गमावो, बोले रो आवीसे मत गमावो रे। बोले रो आवीसे मत गमावो, बोले रो आवीसे मत गमावो। ये बोले रो। ए पूर्वी रो पुणे वरो। पूर्वी रो पुणे वरो। मोलेरो। मोलाचे आयुष्य वेचूनिया जाये, पूर्व पुण्य होय लाभ त्याचा। सज्जनो, माय बाप बेटे जको भक्तजन व श्रोतेजन, माता भगिनीनो सर्व बेटे जको। आणि देखो, हाई जे छोरी जन्मी छ, हाई छोरी जे जन्मी छ, तो हमारे श्याम कळपेम दादान हाणी मारमारन, हाणी मारमारन, मारमारन, पण छोरी वेगी वन। पण हाई छोरी जको भाईन उजी जन्मेन लावाळ छ। आजच के दिनो तन आज 19 तारीख ध्यानेम रकाडो। कारण अब दवाखाना करे गरज छेनी, डॉक्टर कन जायेर गरज छेनी, केनी पूछेर गरज छेनी, केनी नवस करे गरज छेनी, कती काही करे गरज छेनी। कारण एक हाई छोरी गुणवान छ। तम नाना तरारो हजारो रुपया, लाखो रुपया खर्चे, पण हाई खर्चा तमार कामी पडगो। कारण ये सारू हमारे श्यामेरे अंतःकरणेर माई एक कळवळा निर्माण हेगो की आपण पाचवी छोरी गजाणू करून वन अतरा एक आनंद हेगो तो वन। हं? येन काय? आंबोले रोया। हो, हो। अनंत जन्माचे शेवट पाहता नरदेह हाती आला तुझ्या। सज्जनो, ये जीवेरो शिल्पकार, ये नरदेहेरो पूर्ण इंद्रियारो शिल्पकार तम छो। काई केलागे? अनंत जन्माचे शेवट पाहता नरदेह हाती आला तुझ्या। हाई नरदेह पुन्हा मळेवाळ छेई आपणेन करतानी, छोरी हो, छोरा हो, कोई भी हो। कारण हाई नरदेह जो मानवेरो छ, तो हाई नरदेह दुर्लभ छ। अतरा सोपा छेई। तम जर केते हेणो, सोपा छेनी। तर अतरा लोक केलाग बस स्टँड नावडेनी, खेडापडाम नावडेनी, ग्रामीण भागेन नावडेनी, सिटीम तो आपणेन गाडी चलाणो मुश्किल छ। अन बापू कच, मनक्या जन्म मळेनी। मनक्या जन्म मळेनी जर हमार माऊली के दिने नी। कंदील लेतानी जको कबीर महात्माजी मनक्या देखरो तो। मनक्या केन कच? चोरी, दारी, मांस, मदिरा आणि जुगार। ये पाच विषय माईती जो काही मनक्या वंचित छ, अलिप्त छ आणि गु मनक्या ठरच। शे मनक्या छे बाबू। ये तांडेर माई फक्त चार दी मनक्या, पाच चार मनक्या हेणो आवडा तांडेम। हा, बाकी शे थडकला से उतावरोस। काई कामेर मनक्या? डोळे देवेर काई बाळीची? वो गुण चाहे मनक्यारो। तो देन। अबे मनक्या हेगे। हा मनक्या। आणि महाराज, महाराज समजावू। महाराज लोकून कुचुनी। देखो, नामदेवराय जको तुकोबारायर वर्णन किदो। शांती ब्रह्मनाथ महाराज माऊलीर वर्णन किदो। वो संत एकमेकेर वर्णन किदे। आणि आपणे महाराज काई करत, जसो काई आतो महाराज जेव्हा तो वर कना म्हणजे आपण गाठी भेटी वेगी, म्हणजे आत वर्णन करत हो। ओवडी काईच केनी, ओवडी काई केनी। जसो बाईच बाई, आणि बाई जको वर देवरेन जको कन मालक वगैरे शे कन रे तो नानक्या कसं। अन मालक नर तो उतार देवर कोण रामधन्या हन के दस। तार भाई, तार भाई रामधन्या हन बोल दसो। कन रे तो नानक्या, नानक्या हन सेन वाटलो की खासच बाई गुणवान छ। देवरे नानक्या कसं। तो देखो सज्जनो, येर सारू ये मनक्या दुर्लभ छ आणि महाराज तो घणे दुर्लभ छ। हा, देखो नी, 5-10 रुपया जर दिने तो कसं, न कसं, सामकी याडी सेवा भायार आशीर्वाद। आणि 100 रुपया दियेवाळ्यानं कचवो मोठो आशीर्वाद। आणि येने नानक्या आशीर्वाद। हा। देखो, पण महाराज कुणस छो तम? जनावरेन बी महाराज कच लोक निकळाय का तो। देखे रे महाराज बापू, महाराज परमुड फेर। तो एक एक रस्त्यान ज्यादा तिखट खायर सवर, तिखट। आणि तिखट जर खादे तो वो जको मनक्यार रीस ज्यादा रच। जनच रिसाव जातो। तिखट खालदो, खूप खादो पामणो। ठेचा काही, कांदार खोडी काही, असो असो खालदो। रातीर 12 वाजेन पेटेम कळ निकळी। घेऊ गडबड। अब ठेचा खामेल जको, अब ठेचा जको काय करे ठेचा? काळे मिरच्या ठेचा, लवंगी मिरच्या ठेचा। पण मायर बी कत निसा चगदान चगदान आई चोडो हेरो, पण बीएर गुणाकार भागाकार कत होच? हे नी नी। निकळ बापू, रातेर एकेन, संडासेन। आते वते ती जे चिळकांडी चलाय ऊ, तो जवळ जवळ लकडीर भारो पडतो वते ताणी। हे गो, संडास करीन डिगरी आयो, भाटा गोटा ती लुंड डिगरी आयो, लोटा कतले जातो आयो। पै पामणेम कत लोटा, लोटा ले केतो आवच काई। हा, डुकरी परवाती पोपोळी फाटेन जारी, चिपलू घालन टटक टटक जारी। 61 62, 61 62 करती। देखली देऊ, चमचम करो जको। याडी, वो तो छाती कुटरी हो। आमक्या के लागो, काई सुते तो के लागो। महाराज आपणे लकडी वर मोटो लांबो लस पडो के लागो। अन तम काई करे तो, उठो नी हटती। बॅटरी लेन दीटे कोई, कोई आसू कोरडा ले दे, कोई आतेम कोई टीका माई डांडो काढी दे। गे जको, एक जको हानू मारो काई कोरडा। लागो वो ना, पण हानू काई कीधो जको नाकेर सेंडाप लागो ये। नाकेर सेंडाप लागो, गंदा लागो। जना महाराज छेंगे लागी, डोकरी के लागो, राम प्रेम उठन के बुंबडी मारती जाय के लागो। मार नाक भरागी के लागो। काई होतो? केशर महाराजन फारा जाय के लागो। वसो। जो मनक्या भगवंतेर नामेर माई तल्लीन छ आणि वो मनक्या जो इत्तल मात्रा घ्यावी त्याने पथ्ये सांभाळावी, असे तरार जो पथ्ये सांभाळत आणि मनक्या कच आणि महाराज केन कच, आपण स्वतः वर्म सांभाळेन चाय, ओर मतीत अर्थ कळेन चाय, जना उ महाराज ठरच। सज्जनो, निस्ता भजन करेती तमारो उद्धार कोनी ह्याळो। काई तम पोथी पुराण वाचेती तमारो उद्धार कोनी ह्याळो। कीर्तन प्रवचन करेती तमारो उद्धार कोनी ह्याळो। तमारो वर्म तम आचरण शुद्ध रकाड्यो, जना तमारो उद्धार विये। अन जगरे उद्धार तम जे उपदेश करियो, तो जगरे उद्धार विये। तमने ना ज्ञानच कोनती कळो, निस्ता भजनच करे तो मिटका, मिटका, मिटकी जगोण, झडी पाणी माल डावत, जत वत टर, टर, जत वत टर, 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 टर। अब सोयाबीन आवगी, काई कांदा आवगो हुण, काई रू आवगो हुण, काई जे टर, टर करिये, जे टर, टर करिये। आणि ये रोर बाकी काई देना के, टर, टरी जनीन काई। अब कत, अब डबराम कती मिटका बोलच काई। मिटका छ काई। अभिमानेरो ताता जायनी रे, जलमेरी खटपट मिटे।